बहू बहू, अरे ओ बहू, हमरा दवाई खाए के समय भइले बा, हमरा के दवाई द। अरे बहू कहाँ मर गईलू? आवतानी माई चमेली, तू एक काम कर, तू जाकर दादी के दवाई खिला द। ठीक बा माई, हम दादी के दवाई खिला देत बानी। आज तू रोटी बना दा, पापा के काम पर जाए के बा। चमेली दादी के दवाई खिलावे जात बड़ी, लेकिन दादी चमेली से बहुते नफरत करेली। एला दादी, दवाई खाली? आई के फिर से अपन शक्ल लेके हमार सामने आ गईलू। आओ तहार हिम्मत कैसे भइल हमार दवाई के छुए के? एकदम बेशरम हो गईलू। अब हमार सारा दवाई फेंके के पड़ी। आई हो दादा, ई हमारा के मुआ के रही हो। कहा तानी कि एकरा के जल्दी से गोर करिया कैसानो लइका से ब्याह कर दे, लेकिन घर में हमार केहू ना सुनीला हो। ई लइकी हमार जान लेके मानी। चमेली ई सुनते ही अपना माई भीरी आंखें रोए लगली। का भइले चमेली, काहे इतना रोवत बाड़ू? मत रोआ, तू रोएलू तो हमर ऐसन लागेला कि हमर केहू करेजा निकालता। दादी बोलत बिया कि हम उनका जान ले ले हब। हमरा के वो हमेशा गलत बोलेली। दादी तो हमार शक्ल भी देखेला ना चाहेली। माई के हम कोनो गुनाह कैले बानी क्या? हम इंसान ना बानी क्या? हमार शक्ल इतना खराब बा, हम जी ही ना, मर जाए। चुप रह पगली, हमरा के रोइबे? हम तो हर माई हाँ, ये तो हर बारे में ये सब कैसे सुन सकेला? ज्यादा चमेली मत रोवा, बस कुछ दिन के और बात बा, फिर हम तो तोहार के हुआ अच्छा लड़का देख के ब्याह कर दे। अब तब तक तू चुप रहा। अरे ये तो चमेली के माई बिया, बहुत दिन बाद एकरा के देखवानी। एकरा ता एगो बेटी बिया है, ओ शादी के लायक हो गईल बिया। बताओ ता, जवान बेटी के घर में रख ले बा, ओकरा के बियाह नइखे करत। तू एकदम ठीक कहे ताड़ू, बियाह कर देवे के चाहिए वक्त टाइम पर, नाता आजकल के जमाना जानते बाड़ू कैसन बा। चमेली के माई ई सब सुन के बहुत दुखी भइली। का भइल हो? आज उतना दुखी काहे बाड़ू? कोनो बात हमरा से कह, लेकिन तू ऐसे दुखी ना रह, ना तो हम टूट जाइब। बाहरी के लोग सब हमार बेटी बदल बोला ताड़े कि जवान बेटी के घर में रख ले बा। अब हम इन लोगन के कैसे कहीं कि हमार घर में भूखे रहे के नौबत आई बा, खाई के भी कुछ नहीं खे, तो शादी कहाँ से करी? जाए दे चमेली के माए, अभी हमने गरीबी में बानी, यही से जेकर जो मन होई ऊ बोली। बेटी के ब्याह करे के बा, यही से हम सोचतानी कि कुछ दिन ला बाहर जाई कमाए, तब अपना बेटी के ब्याह करी। घर में एगो जवान बेटी ब्याह खातिर बा और रउआ बाहर कमाए जाएम त ओकरा के देखी? अगर घर में कुछ हो जाई त हम केकरा के ही जाएम? घर में एगो मर्द के रहल बहुत जरूरी बा। रउआ देखत न बानी, पड़ोसी पाटीदार सब दुश्मनी से जरत रहत बा। कोई अगर रात बिरात घर में हेल जाई त हम औरत जात के लिए का करम? तू ही बताओ बेटी कि ब्याह होखल जरूरी बा। आजकल के जमाना में अकेले आदमी के जियल मुश्किल बा। तू ही बताओ, अब हम का करी? हमरा के नइखे समझ आवत। हमरा लगे एगो उपाय बा, लेकिन रउआ पहले ई बताई कि हमरा पर गुस्सा ना करे, न त रउआ के गुस्सा भी बहुत आवेला। अब हमरा में खिसियाए के हिम्मत नइखे। बताओ कौन बात बा? हमनी के बगल के गांव वाले नइखे बिश्नोई, त हम सुनले बानी कि ऊ ब्याह करे खातिर सूद पर पैसा देवेलन। पिंटुआ के मम्मी अपना बेटी के ब्याह कइले बानी, तो उनके यहाँ से 5 लाख रुपया सूद पर ले आइल बाड़ी, तब ब्याह कइले बाड़ी। अरे फिर तो ये बहुत खुशी के बात बा। फिर तो हमार बेटी के ब्याह बहुत खुशी खुशी हो जाई। कल हम पिंटुआ के मम्मी से जरूर पूछब। पूछे के नहीं, कल सीधा बिश्नोई के घर जाए के बा। अच्छा ठीक बा, कल हम बिश्नोई के घर जरूर जाइब। अब जल्दी से खाना निकाल दा। काका बनोले बाड़ू? साग भात बनौले बानी। अच्छा त ई दोनों के ई पला नहीं चलता, बिश्नोई के यहाँ से शुद्ध के पैसा लाके बेटी के ब्याह करब। अब हम कहनी कि गोड़ में दर्द घइल बा त ई लोग के पैसा खत्म हो जाता। हम मुँह देखत बानी कि तू बेटी के कैसे ब्याह करवा। तू पैसा लाओ, जब पैसा ना रही
तो तू बियाह कहाँ से करवा? और फिर अगला दिन चमेली के पापा बिश्नोई के यहाँ पैसा मांगे खातिर आज जात बाड़े। अच्छा ई बताओ यहाँ कैसे आयल भइल? का हमरा से कोनो मदद चाही? हाँ बिश्नोई भाई, हमरा के कुछ पैसा चाही। उधार सोचे तानी की बेटी के बियाह कर दी। अच्छा, त तोहरा बेटी के बियाह खातिर सूद पर पैसा चाही। तोहरा जितना पैसा चाही उतना तू ले जा, अपना बेटी के बियाह कर। लेकिन हमारी एक बात याद रखी है, पैसा तो हम दे देत बानी, बाकिर हमारी एक बात याद रखी है, हम टाइम भी दे देत बानी और वही टाइम पर हमार पैसा चुका दिहा, ना तो हम तोहर घर जमीन सब हड़प लेब। बोल मंजूर बा? हाँ बिश्नोई भाई, हमरा सब मंजूर बा। तो चिंता मत कर, तुहार एक एक पाई हम टाइम पर चुका देब। चमेली के पापा बिश्नोई के हाथ से पैसा लेके अपना घर के ओर चल देत पा रहे। ई देखा चमेली के माई, हम बिश्नोई भाई के यहाँ से पूरे 5 लाख रुपया ले आईनी। अब हमार बेटी के बियाह खुशी खुशी हो जाई। हाँ जी, रउआ ठीक कहत बानी। अब हमार चमेली के शादी हो जाए, मन के बोझ उतर गई। अब तू शादी के तैयारी कर, और तैयारी में कवनो कमी ना रहे के चाहिए। जा जल्दी से खाना निकाला, अब हमरा काम पर भी जाए के बा। ठीक बा, अब हम जात बानी। अभी बहुत सारा गोबर थोके के बा हो, काम करब तब ना पैसा चुकता होई। रवि पैसा के रख के काम पर चल जाला। अब थोड़ी देर बाद बदमाश बुढ़िया आके सारा पैसा चुरा ले ले। अब जब शाम के रवि घर आई तब का देखे, हे भगवान, ई पैसा कहाँ चल गईल? हम तो यहाँ वे रख ले रहनी। चमेली के माई, तू यहाँ से पैसा हटा ले बाड़ू का? ई का बोलत बानी जी? शुभ शुभ बोली, हमार धड़कन ऐसे मत बढ़ाई। हम पैसा के हाथों नहीं की लगौले। लागता कि पैसा केहू चुरा ले लग। हे भगवान, अगर पैसा ना मिलल तो हमनी बर्बाद हो जाए, कहीं के न बचब हो दादा।